कि बिना परान के शरीर लाश बन जाला, बिना परान के शरीर लाश बन जाला, बिना सुगंध के फूल घास बन जाला। धन लूटेला बर्दाश्त हो जाला, कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला, लेकिन जेकर प्यार लूटेला नु ओकर तो सर्वनाश हो जाला। बाजी कि अब आप सबके सर ये हमेशा इल्ज़ाम होगा, आप सबके सर ये हमेशा इल्ज़ाम होगा, आप कहीं भी रहें आपके लबों पे बस हमारा ही नाम होगा। अरे आप सब हमें अपनाएं चाहे ना अपनाएं, आप सब हमें अपनाएं चाहे ना अपनाएं, पर अब आप सबका नाम इस रानिए के नाम से बदनाम। आइल बानी वो भी और एजुकेशन क्वालिफिकेशन जौन बा तन ग्रेजुएशन मतलब कंप्लीट बा ग्रेजुएट हाँ, बानी रुआ। बीकॉम से, अच्छा बीकॉम मार्केटिंग लाइन से। तो हाँ। ऐसन का भइल के रुआ ये लाइन में आ गई। घर का स्थिति ठीक है, पैसा देत समय कबो बदतमीजी करे वाला इंसान, कबो कहे लोग कि मुंह में ले ला पैसा, अजीब अजीब बात कइल, गंदा बोलल, ओकरा बाद ब्लाउज में पैसा, ऐसे वैसे मतलब बहुत कुछ चीज़ देखे के पड़त रहे उस समय। लेकिन अब तो हालांकि वायरल होखला के बाद ये सब नहीं देखे मिलत। कमा के हम 1 BHK फ्लैट कैले बानी, तो काहे हम तो एगो गाड़ी हम दोगला सुनले रहनी, हमरा वो ना मालूम पड़े कि दोगला का होला। दोगला ये दुगोला दोनों कैसे बाजी। ऊ दोगला ऊ दुगोला बा, ई दोगलई एक गाली बा। हालांकि वहू में कबो कबो दोगलई होला, लेकिन हमेशा ना होला। खूबसूरत अदाकारा, खूबसूरत कलाकार बोल सकते हैं जिनका नाम है रानी, जो कि काफ़ी सुर्खियों में छाई रहती हैं और हमेशा ट्रेंडिंग में बनी रहती हैं। ये बड़े से बड़े कलाकार के साथ स्टेज प्रोग्राम की हैं और इनसे जानेंगे कि इनकी खूबसूरत होने का राज क्या है। सबसे पहले आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। इस चैनल के माध्यम से जितने जनता और मेरे भोजपुरी समाज के लोग इस समय मुझे देख रहे हैं, सभी लोग के हम गोड़ चुके गोड़ लगाता नहीं। आशा न पूरा विश्वास बा कि जेंगा रवा पहले सपोर्ट करत रहनी, आगे भी वही करत रहे। और खूबसूरती के राज का बा कुछ ना, प्यारा प्यारा फैंस और मीडिया के चलते हम खुश रही ना। रुआ कितना दिन से क्षेत्र में मतलब लाइन में बानी। 3 इयर्स कंप्लीट हो गई बा। अच्छा, सुने में आवला कि रउआ मुंबई से आइल बानी, वो भी और एजुकेशन क्वालिफिकेशन जौन बा तन ग्रेजुएशन मतलब कंप्लीट बा ग्रेजुएट बानी रउआ। बीकॉम से, अच्छा बीकॉम मार्केटिंग लाइन से। तो ऐसन का भइल के रउआ ये लाइन में आ गई। घर का स्थिति ठीक ना रहे, काहे कि पापा अकेले गार्जियन रहने काम करे वाला, और उनके बाद जब उनका तनी सा तबीयत खराब भइल तो हमनी के भाई बहन दोनों के ऊपर आगे। प्रॉपर मुंबई के हैं। हाँ, बिलोंग करी ना यूपी से, लेकिन प्रॉपर हमार जन्म होनम सब पढ़ाई उढ़ाई सब मुंबई भइल बा। और उहे स्थिति रहे कि घर चलावे के खातिर आ फिर पढ़े खातिर आगे उतना मतलब घर से सपोर्ट ना रहे, और काम का तलाश करत रहने जा दोनों भाई बहन। और वही समय हमरा के ये ऑफर आइल ई काम के कि ऐसन ऐसन काम बा, डांसिंग लाइन के काम बा, चल के देखल जाओ। बस उहे देखे खातिर आ गई नी। जब आईनी तो कुछ अच्छा भी लागल, कुछ खराब भी लागल, लेकिन फिर खराब का लागल। खराब ये है कि जब कुछ लोग मनो लेडीज़ के संगे जैसे कपड़ा खींचे वाला हरकत, लोग मिल जाला वैसा ना। हाँ, कबो हाथ खींचे वाला, कबो पैसा देत समय कबो बदतमीजी करे वाला इंसान, कबो कहे लोग कि मुंह में ले ला पैसा, अजीब अजीब बात कइल, गंदा बोलल, ओकरा बाद ब्लाउज में पैसा, ऐसे वैसे मतलब बहुत कुछ चीज़ देखे के पड़त रहे उस समय। लेकिन अब तो हालांकि वायरल होखला के बाद ये सब नहीं देखे मिलत, और ऐसन बात नहीं के कि बुराइये बा, बहुत चीज़ अच्छाइयो बा। यही जैसे न कमा के हम 1 BHK फ्लैट कैले बानी, तो काहे हम बुराई करी। ओवरा ना सोचनी कि जब हमारे के लोग यहाँ कहता था छोड़ छाड़ दी कैसे। बहुत सोचनी छोड़े के बारे में भी, और हम छोड़ के चल भी गई रहनी है। जैसे फिर दौर ऐसा आइल कि दोबारा हमरा के जैसे हमनी का जन मैनेजर बानी, जन मालिक बानी अनिल जी फ़ोन कैनी कि बस 2-4 प्रोग्राम के बाद बा, काहे से कि तारे नाम पर प्रोग्राम लिया गेल बा, आवे के पड़ी। तो हम आईनी, ओकरा बादे हम दुगोला से जुड़ गईनी। दुगोला जब जुड़नी तब ओकरा बाद तो अब का कहल जाओ, लक्ष्मी साक्षात बरसत आनी, तो हम काहेला उनका के कहम कि रउआ मत आई हमरा द्वार पर। हाँ लगे है, हम तो कहम लगे मत आई, बोरिया बिस्तर लेके यही जब बस जाए। तो उहे सिचुएशन रहे कि हम कहने की ठीक बा, अब जौन काम चल था, लेकिन कबो हम काम ही नहीं की कैले कि वायरल हो जाए। अचानक हम इतना पब्लिक सिटी में रही, कबो हम ही नहीं की ले ना कबो ऐसा कैले बनी कोनो काम। लेकिन दुगोला में जब जुड़नी तो एंटरटेनिंग के दौर में जब हम जुड़नी तो वो जो नया नया चीज़ सीखे मिले, उहे सीखत सीखत भोजपुरी बोलत बोलत लोग के दिल में बस जगह बना लेनी। अच्छा रउआ पहले आनी तो रउआ के पता भोजपुरी आवत रहेगी ना। बिल्कुल ना, भोजपुरी की ABC कुछ ना। लोग कैसे मैनेज भाई, लोग हमरे गाड़ियों दे देनो तो हमरे ना बुझाओ कि लोग हमरे का कह के चल गइला। पहले तो एगो गाड़ी हम दोगला सुनले रहनी, हमरा वो ना मालूम पड़े कि दोगला का होला। दोगला ये दुगोला दोनों तो एके बाजी ना ना ना, दोगला मरवा काम करतो नहीं हो। हाँ तो बुझातो ना होई।
ऊ दोगला ऊ दुगोला बा ई दोगलई एक गाली बा हालांकि वहू में कबो कबो दोगलई होला लेकिन हमेशा ना होला। अच्छा अब समझ में आवेला कि ना? बिल्कुल अब तो एकदम मतलब जेड से आगे भी कोनो वर्ड रहित नु तो ए से जेड के आगे भी हम जा। हाँ रउआ बीकॉम कइले बानी, मतलब बीकॉम ग्रेजुएट बानी बीकॉम से, तो रउआ को बड़ा कोनो जॉब ना मिलल? जॉब मिलल और इससे पहले हम असिस्टेंट रहनी एक अच्छा कंपनी में मॉल में। और ओकरा बाद ओसे पहले हम कॉल सेंटर में भी जॉब कइले उ बानी। जॉब काहे छोड़ देनी रउआ? सैलरी के चलते और ओइजा के लाइफस्टाइल के चलते उ लोग रहे हाई सोसाइटी के लोग हम वो माहौल में ना ढल पैनी ए चीज़ के चलते हम छोड़ देनी वो जॉब। ओ समय ऐसा चलत रहे हमार कि 100 रुपया भी कोई एक्स्ट्रा देता हम वो जॉब में चल जाई आ चाहे वही काम छोड़ के वो करे लगी काहे से कि घर का जिम्मेदारी रहे उतना और परिस्थिति बहुत ख़राब रहे। ओ समय जब हमरा के केहू सपोर्ट नहीं कले ऐसे आजकल हम लोग के बारे में ना सोचने कि के हमरा के का कही। तो गाना वाना गाती हैं कि नहीं आप? गाना तो गाते नहीं है लेकिन एक गाना सुना दीजिए। ओके आजकल ट्रेंडिंग में जो चल रहा है मरून कलर साड़ी वाला वही गा देती हूँ कि देखतानी मीठी मीठी मुस्की तू मार तारा टुकु टुकु ऐसे काहे निहार तारा हो काथी चले तोरा मन में सावरिया हो हटे हटवले ना हटे नजरिया हो जान मारे जान हो मरून कलर सड़िया। तो देखी कितना बढ़िया यहाँ के रानी जी गावे नी और बहुत ऐसा गा लेता नी। अभी तो हम सुनले ना रानी, आज यहाँ के इंटरव्यू मतलब लेते हैं तो सुनत नहीं। तो रोज रानी जी के शायरी और रानी जी गाना और रानी जी के जो डांस करे के मतलब तरीका बा वो कैसन लागल कमेंट में ज़रूर मेंशन करें। और वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद, आभार, जय हिंद।